हाँ, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के नवा ब्लॉग वीडियो में। कैसे हो? आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, आज सुबह से उठ के हमन कहाँ गए रहेन जी? उठा दिन हे मोला, मोला नींद लगत रहिस, ऊपर से ठंडा। कहाँ गए रहेन बता? हम? हाँ। गार्डन। गार्डन गए रहिसे, जबरदस्ती लेके गए रहिसे। मैं दोनों झन ला चलात लेके गए हँव, एकर पापा दौड़त गिसे, है ना रे? अउ ले आए के बाद देखत हस, मोला ठंडा लगत हे, मैं ओढ़ के सोए हँव, ये दे। अभी हन हो गए हे ना, 7 बजने वाला हेवय। अउ राते रात ये छतरी वाले रिसीवर लगाए हे, तेन चलत हेवय, अउ पैसा वाले लगात रहिस हेवय, त ओला मना करके ई वाले छतरी वाले करेन, त एमा कुछ समझ नहीं आते, कुछ चीज नहीं आए हे। देखा, दिखात हँव आप मन ला मैं बैक कैमरा से, ठीक है, बने रहिए ब्लॉग में। ए देखो, अभी जस के तस पड़े हेवय, ए एचडी वाले लगवाए हेवय लाइट। हाँ, ये दे, ए दे ओर में हेवय, आही, ए 10 बजे असन आके बनाही। रात के आए रहिस हेवय 10 बजे असन, रात के 10:30 बजे असन ए दे दूध वाले आए रहिस हेवय, ए दे दूध ला रख के गए हेवय फ्रिज में। देखो संगवारी हो, मैं अभी आटा सानत हूँ पूड़ी बनाए बर। देबू के पसंदीदा, के देबू जाही स्कूल। ए फोन में लगे होती बाहर। ए भी मैं चाय गरम करत हूँ, फिर दूध गरम होवत हे। बाहर थे, फोन में लगे हे भाई। चलो, बाद में मिलही नहीं है। है ना? कौन साहिल है? दूध फट गे का? हाँ। बाहर में रहिस हे। का बोलत रहिस? ये फटे। चला, बने रहो आप में। पूड़ी बना ले, मैं बनाए हँव, बेले बस हूँ। अउ ये दे मोर पति देव ह छानिस हे, अउ खाए बर लेगे लइका मन, अउ उहू ह पति देव ह। अउ ये दे मैं पानी कांजे बर हूँ संगवारी, पूरा खाली हे बर्तन, लम्बा धोवत हो दे। दे, अंगना में नानी बैठे हे, बाबू पेपर पढ़त हे। तो मैं ह पानी ल भरहूँ, करथँव, ये दे। त आप मन से मैं ह बाद में मिलहूँ संगवारी हो, ठीक है, बने रहा हमर ब्लॉग में। तो मैं ह पानी भर के ले आए संगवारी हो, एकदम बदली करे हे, एकदम बादर पानी करे हे। नानी में बरस करत हे, अक्षत रोटी खात हे, ए दे एकर दादी बैठे हे। खा। एकदम ज्यादा बदली करे हे भाई। अउ ये मेर मैं दूध ला ढारे हँव दे, मोटर ला भी बंद नहीं करे, क्योंकि देखत हँव भराही टंकी हे त। तब तक देबू दूध ला बना लेथँव, काबर के जेन ह स्कूल पहिली जाथे, तेकर सेवा पहिली होथे, जेन नहीं जावय, तेकर बाद म सेवा होही। खाए बर मिल जाथे, लेकिन मतलब फिर भी से जोर ओकरे ऊपर जाथे, जेन ह पहिली स्कूल जाथे। तेमे मिला लेथँव मैं ह एकर पाउडर ला। बने नहीं काबर, डेरी हाथ में पकड़त। ए दे हवा पड़थे त एकदम ही चिपक जाथे। इधर इसी डब्बा में मिले हेवय। कति बर हे? ये दे। 1 चम्मच, 1 गिलास में 1 चम्मच, 1 गिलास ले थोड़ा से कम रहिथे। ये मिल गई। ओकर ड्रेस पहिनत हे देबू ह। अक्षत के छुट्टी हे, ओह मंडे से जाही, सोमवार ले। ये दे मिला लिए। चला, अपन बने रहा ब्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, देबू चल दिस स्कूल, लेके गए ओकर पापा ह। अब बिस्तर मन ला मैं मड़हूँ, झाड़ू वगैरह करहूँ। अउ अक्षत कहाँ हे देखा, नार बीमार का सोचे लटके हे, ओमे आही 9-10 बजे फिटिंग करे बर। तो मैं ह दे फिर ब्रश करहूँ बिस्तर ला मोड़ के। अउ एकदम बदली आ गए हे, बहुत ज़्यादा बदली, एकदम बरसाऊ हो गए हे। अक्षत, चला बने रहा ब्लॉग में संगवारी हो, काबर के ओला पढ़ाए भी ल पड़ही। अक्षत ला, ओकर छुट्टी हे पढ़े बर, सोमवार के जाही। तो संगवारी हो, बरस मुखारी करके हमन खात रहेन रोटी। का का रोटी खाए हस नानी? ये दे बइठे किचन में, महूँ आवे किचन में। पूरी खाए तीन ठा, चीला खाए एक ठा। हाँ। चार ठा खाए। ए, काय लिख रहे हे? तो देखा तो पेंसिल ला कपड़ा में लिख रहे हे। ये घर में रहिथे तो इसने हे उद्भिद करथे, पढ़े लिखे छोड़ के। नहीं, दिन भर अभी पढ़ाई, परीक्षा है। पेपर आए हे, पढ़े के कहीं करे। नहीं। सब है याद है कहीं कहीं। हाँ, ले, याद है। हाँ, याद है, रुक ना, पूछा अभी। बना लो खाना तो, खाना बनात हूँ संगवारी हो। तो मैं हे दे मुनगा अउ आलू के सब्जी बनात हूँ। देखा कतका कस मुनगा हेवय, हत्ती कस मुनगा लाए हेवय। तो दू तीन सब्जी हो गए बनत, ये ह तीसरा बार हेवय सब्जी ह बनत। आलू भूंजत हे, भूंज के निकाल रहे मुनगा ला। हत्ती कस मुनगा लाए, अभी फेर गए हे मुनगा चलाए ला। लाही तो दिखाहूँ आप मन ला, ठीक है। तब तक से बने रहा मोर ब्लॉग वीडियो में लगातार कंटिन्यू, है ना। तो एमा मैं दे लहसुन के फोरन, लहसुन के फोरन ह ज़्यादा अच्छा लगथे। मुनगा में आलू भूंजत हूँ, थोड़ कन बस आलू डालत हूँ। अब बरी तो नहीं है, बरी डालते हैं तो सोयाबीन बरी नहीं डाला है, काबर के बहुत अकन है मुनगा ह, है ना। तो तबियत उबियत सब बने हे तो नानी? हाँ, तबियत ठीक है अभी। हैं। आए हम तो ये करियल ना। हैं। तो दिन अच्छा लगा। अच्छा, पड़ी तरा ले। हाँ, अब फिर ओकर बाद में काल सूजी लगवाए। काल? हाँ। देख फिर दर्द करे तो फिर करके। ठीक लगी, दवाई नहीं लगाए थे अभी? नहीं। मछनिया लगा दे। स्नान के लगाहूँ। हाँ, नहा के लगा दे। हाँ, अभी ये दे घाम करत हे वो दे। हाँ। ये तो एकदम बरसाऊ पानी कर दे रे, एकदम बदली। तो चला संगवारी हो, ब्लॉग वीडियो में इहें तक रखत हूँ, अउ लाही मुनगा, है ना, तो वो वीडियो ला आप मन नेक्स्ट वीडियो में देखिया। तब तक बने रहिए हमर ब्लॉग वीडियो में। ऐसा ही छत्तीसगढ़िया ब्लॉग वीडियो देखे बर मोर चैनल राजमनी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, है ना। वीडियो ला एक लाइक कर देहू। मिलबो कल दूसरा।